बाणावले तळे बांदावेल्या तळ्यात मानगी आसा ती पळोवन बाणावलेकार भिल्यात। कोण म्हणटा एक आसा, कोण म्हणटा चार आसात। राना खात्यान येवन तांचो बंदोबस्त करचो म्हूण बाणावलेकार मागतात। फाटलीं कितलींशींच वर्सां जालीं खंय ही मानगी ह्या तळ्यांत आसात। And this crocodile will not harm any animal, nor any human. कळलो आपण ना किती आज सुणी सांग गोगल ते कोण आलेली सुण्या काय गेल ना ते नु आते ओ ते नु आते राती को की खायला नु जिरोणी ना ते तोंड उगत केलोले रावता आज ते तो हे मेणा ओत मे लोक गोड येन तो ते उदका हे दाटा नु ते खायला तितले उगतो बाहेर करेक्ट ते किती उगत मुळे कोण हलवले This crocodile has been there for a long time. Initially when the water was filled up, it was on that side of the lake. Now as the water has diminished, lessened, it has come here. Something has to be done and see what we can do, if we can catch it. आमगे गोरवा बेता उदो बिभागो तक आमी जात बितो वस नाही बिते आम बी हायत मु बिते आमगे स्कूल आहा थिंगा हुजलेम हाय स्कूल सिस्टर आमका पेरेंट्स हे केलेले म्हणजे तू माचे भुरग्यां सांभाळ जाय म्हणजे वसना काय थोड बोगले येलो आहे मु आणि कोण म्हणटा 3-4 आहे मु आता सध्या एक स्कूल पडा वयर याचे आणि एक दिसली पडा हा कितो दिसू झाले कितो दिसली पडा आधी दिस चाललाय किती आहे टोटल किती आहे टोटल 4 किती आहे 4 आहे इथं आम्ही इस्लाम देखून डिजिन सांगलो तिंगसला बोगले येलो मग या मासे गोचे काढचे ऑल इंडिया पब्लिक सेक्टर स्पोर्ट्स प्रमोशन बोर्डाचे 2020 सर्तींत येजमान ONGC आनी एअर इंडिया आपल्यो मॅची जिखले। मॅची पर्वरी GCA ग्राउंडार जाल्यो। बाकीचे कडेन FCI, SBT आनी BSNL मॅची जिखल्यात। अगले साल फिर आप लोगों के साथ होना चाहिए। इतल्याने बुलेटिन हांगाच सोंपता। ह्यो खबरो तुमकां prudentmedia.in वेबसायटीर लायव्ह पळोवंक मेळटात। नमस्कार।